खंबीरकनबा निंगसिंगजरी पाउजेंजरीबा अपुनबा तेंबा मरुप लेसांगथे बजा आई बुंगो अंगते संजरके खरा करिताना सेबा इबुंगोना रेडियो टीवी लौ सिंगुबगा मरी लेने नंगांगदुदा हाबियु खरा महौसादी बुंगो हारसे खजिक्तंग चाइबदे लौसे पुंफा फै लेना तिना सुकंदे अदु हौजिकाना सिदी हारसे बेक बेक हापबसु इकान कान दिमो खरा मसी मतम सांगना लौफमदा केमिकल फर्टिलाइजर सिजिनरपगी लेबाक लेहाउदा लेरंबा कानरबा बैक्टीरिया सिंग अदु हिंबा ngamlaktabadagini kura अदुदी कमदु बोइबुंगो खुरागी लौफमदो थवाई खुजुक अमतंग हापसे कइनु इबुंगो थवाई खुजुक हाइबदे संथी ट्रैक्टर अमा लौफमदा हापगी कानाबसु फंगनबा ngamba कोपियो कौबा किलो अहुम खक हापकदबा बैक्टीरिया बु हिंगनबा ngamba organic carbon amadi makhal kayagi kanaraba bacteria sing haibadi nungsitagi nitrogen phajinba ngamba azospirillum azotobacter amadi rhizobium yawi leibak ta paksinduna leiba potassium amadi phosphorus tugaiduna pambi da kana hanba ngamba phsb amadi ksb yawi silica solubilizing bacteria amadi atai kanaraba vitamin su yawi kura kopio sibu chaikrabadi leibak leisa si prong prong lawali hapkiba har sing mangan badawduna pambi da loina phangali aduna har gi changsu handan ba yare खुरा कोपियो सिबु चाइख्रबदिने ओलक पचहीदा लवोन सु हन्थन बसु याये महौसागी मवोंग अदु हन्जलागदबनिने खुरा इगो अदुक फब पोतुदि कदाइदो फंगी अदु पुरो खुरा ओयन ब्रोस थंगाल बाजार अमदि मणिपुर gi लौहिदा योनबा दुकान सिंगदने इराय हेगलाइन फंगे खुरा तरुंगी मखा तारकपदा पूर्ण लाक्सरे ngasiगी राशि फल अमदि मता मतगी वाफम पिजर याहनबदा ngasiगी राशि फंचिंग अहनबदा मेष राशि मरुमपांगी मतिंग फंगबा वाखल थोकपा संदों लाकपा थबक पांबगी नुंगाइजबा अमदि पंदन लेखिबा सेलथुम फंगजबा निमितनी पाखंग लेसाबिसिंगी ओइना लाइबक फगनी बिस राशि अखंग अहि तानाबगी लमदा माइ पाकनी लौसिंग फाबा थिजिन बसु माइ पाकचेगनी ललौल इटिकी थबक सेलथुम चंगनी नचाकना नाइदना तना मियामगी मतिंग पांगपदा नुंगाइजबा निमित ओइगनी पाखंग लेसाबिसिंगी ओइना नुंसी वाखलदा ngausei मिथुन राशि थाजदना नकनबना कोक सहानबा नाइटोम अरुबा वारिक लौदबा यादबा निमितनी अदुबु अनौबा थबक पांगबा हिरम खुदिमुक्ता माइ पाकचबा सेलथुम ललौल इटिकी हिरमदा माइ पाकचबा निमित्ति लै पाखंग लेसाबिसिंगी ओइना यामना हरावनी कर्कट राशि अनौबा थरमदा नतना कानबा फंगदबा निमितनी फौना फुदोकपदा मतंग चागनी नकनबगी मतिंग फंगनी अमदि अवाबदा मिंचसु फंगजबा निमित लै पाखंग लेसाबिसिंगी ओइना हाइजबा ताबिगनी सिंह राशि हुरान सिंथिगी लमददी अकीबा नंगनी थबकता माइ ओनसिलाबा माइ पाकचगनी ललोल इटिक लम चटपा अमदि पंदन लेरिबा सेल थुंगी लमददी कानगनी पाखंग लेसाबिसिंगी ओइना निंगबा मपा चागनी कैना राशि थबक पांगनी मिंचत हेंगतगनी इचंग थौबना मीना लाक्चबा याबा ओइरोय वानम थौनोंबा कानगनी पुचेल सेंगदबा मीदगिदी चेक्सलु पाखंग लेसाबिसिंगी ओइना नुंसी मरी फै तुला राशि असाव अमदि अनम तानबना कानगदबा मफम लैतबा निमितनी अदबु इंथौ अरिबा थबक पांगबा तंगाई फदबा लाई गुरुगी थबक यावबा हिरम खदिमुक्ता माइ पाकचबा ललोल इटिकता सेलथुम फंगजबा निमितनी पाखंग लेसाबिसिंगी ओइना इंथना लयु वृश्चिक राशि थौना लैना थौ पांगबा ngamgani amadi marudasu kanabasु फंगनी लम खुदिंगदा खांगबा कलु चिन यारुगनु amadi ललोल इटिकी थबक हिरम खुदिंगमक्ता साफाबा अना एक लैतबा निमितनी पाखंग लेसाबिसिंगी ओइना मतंग इचा चारोय धनु राशि अनम तानबा मियांगो लोइनबा अमदि होया फबा मतमदा कानरोय इमु मनुंगो लोइनना थौ पांगबा मतमदना कानगदबा निमितनी पाखंग लेसाबिसिंगी ओइना निंगबा मपा चारोय मकर राशि निंजब फंगनी ओइजा उथक फंगनी अनौबा असागा लोइनना मांगलोमदा चंगसिनबदा मतंग चागनी येकनबना नाचाकनानाय मांगहनबा होनबदि लै चेक्सिना चलु पाखंग लेसाबिसिंगी ओइना निंजब थुंगी कुंभ राशि मतम मांगबा खुरौक थांगबा अमदि हक्सांग नुंगाइबा वाटबा लैरबसु लौ लौसिंगना लाइना सामु फाबा ngamgदबा निमितनी
ꯇꯛꯅꯕꯁꯤꯡꯒꯤ ꯋꯥꯇꯥꯎ ꯑꯔꯥꯟꯕ ꯇꯧꯔꯨꯒꯅꯨ ꯄꯥꯈꯪ ꯂꯩꯁꯥꯕꯤꯁꯤꯡꯒꯤ ꯑꯣꯏꯅ ꯂꯥꯏꯕꯛ ꯐꯕ ꯅꯨꯃꯤꯠꯅꯤ ꯑꯔꯣꯏꯕꯗ ꯃꯤꯅꯥ ꯔꯥꯁꯤ ꯃꯤꯌꯥꯝꯅ ꯉꯁꯤꯁꯨ ꯌꯥꯒꯅꯤ ꯃꯈꯣꯏꯅ ꯄꯥꯝꯕ ꯊꯕꯛ ꯄꯥꯡꯕꯅ ꯍꯦꯟꯅ ꯈꯨꯃꯥꯡ ꯆꯥꯎꯁꯤꯟꯒꯅꯤ ꯑꯅꯝ ꯇꯥꯟꯕ ꯑꯃꯗꯤ ꯃꯤꯇꯣꯞꯇ ꯊꯥꯖꯕ ꯊꯝꯂꯒꯗꯤ ꯂꯂꯣꯟ ꯏꯇꯤꯛꯀꯤ ꯊꯕꯛꯇ ꯃꯥꯡꯖꯕ ꯂꯩꯒꯅꯤ ꯄꯥꯈꯪ ꯂꯩꯁꯥꯕꯤꯁꯤꯡꯒꯤ ꯑꯣꯏꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯕꯅ ꯆꯥꯟꯕꯤ ꯉꯁꯤꯒꯤ ꯃꯇꯝꯒꯤ ꯋꯥꯐꯝꯗ ꯑꯃꯨꯛ ꯄꯨꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯆꯔꯤ ꯅꯧꯅ ꯀꯣꯚꯤꯗ ꯄꯣꯖꯤꯇꯤꯚ ꯑꯃꯨꯛ ꯑꯣꯏꯔꯛꯄ ꯆꯦꯛꯁꯤꯟꯕ ꯋꯥꯠꯂꯤ ꯇꯥꯛꯄꯅꯤ ꯏꯔꯝꯗꯝ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯒꯤ ꯑꯣꯏꯅꯁꯨ ꯃꯤ ꯀꯌꯥ ꯁꯤꯈ꯭ꯔꯕ ꯑꯃꯗꯤ ꯀꯌꯥꯅ ꯅꯍꯥꯟꯈ꯭ꯔꯕ ꯀꯣꯚꯤꯗ-19 ꯄꯣꯖꯤꯇꯤꯚ ꯑꯣꯏꯕ ꯃꯤ ꯑꯃꯠꯇ ꯐꯥꯎꯕ ꯂꯩꯔꯨꯗ꯭ꯔꯕ ꯃꯇꯨꯡ ꯏꯝꯐꯥꯜ ꯋꯦꯁꯀꯤ ꯃꯤ ꯑꯃ ꯑꯃꯨꯛ ꯄꯣꯖꯤꯇꯤꯚ ꯑꯣꯏꯔꯛꯄꯗꯒꯤ ꯂꯥꯏꯆꯠ ꯑꯁꯤ ꯂꯣꯏꯗ꯭ꯔꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯔꯛꯇ ꯚꯥꯏꯔꯁ ꯑꯁꯤ ꯑꯗꯨꯃꯛ ꯂꯩꯔꯤ ꯍꯥꯏꯅ ꯃꯤꯌꯥꯝꯅ ꯂꯧꯅꯈꯤ ꯃꯊꯪꯗ ꯑꯃꯨꯛ ꯏꯝꯐꯥꯜ ꯋꯦꯁ ꯗꯤꯁꯇ꯭ꯔꯤꯛꯀꯤ ꯃꯤꯑꯣꯏ ꯑꯃꯃꯨꯛ ꯄꯣꯖꯤꯇꯤꯚ ꯑꯣꯏꯔꯛꯄꯗꯒꯤ ꯀꯣꯚꯤꯗ-19ꯒꯤ ꯚꯥꯏꯔꯁ ꯑꯁꯤ ꯑꯗꯨꯃꯛ ꯂꯩꯔꯤ ꯍꯥꯏꯅꯁꯨ ꯀꯟꯐꯥꯔꯝ ꯇꯧꯈꯤ ꯃꯁꯤꯅ ꯀꯣꯚꯤꯗ-19ꯗꯒꯤ ꯆꯦꯛꯁꯤꯟꯕ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯑꯗꯨꯃꯛ ꯇꯉꯥꯏꯐꯗ꯭ꯔꯕ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯈꯪꯂꯕꯁꯨ ꯃꯤꯌꯥꯝꯅꯗꯤ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯆꯦꯛꯁꯤꯟꯅꯗ꯭ꯔꯦ ꯒꯃꯦꯟꯠꯀꯤ ꯃꯔꯤ ꯂꯩꯅꯕꯁꯤꯡꯅꯁꯨ ꯍꯥꯟꯅꯒꯨꯝꯅ ꯆꯦꯛꯁꯤꯟꯕ ꯇꯧꯗ꯭ꯔꯦ ꯒꯃꯦꯟꯠꯅ ꯊꯝꯂꯝꯕ ꯑꯊꯤꯡꯕ ꯄꯨꯝꯅꯃꯛ ꯂꯧꯊꯣꯛꯂꯦ ꯍꯥꯏꯕꯁꯨ ꯌꯥꯔꯦ ꯃꯃꯥꯡ ꯆꯍꯤ ꯑꯅꯤꯗ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯂꯝꯕ ꯁꯤꯔꯣꯏ ꯐꯦꯁꯇꯤꯚꯦꯜ ꯐꯥꯎꯕ ꯄꯥꯡꯊꯣꯛꯂꯤ ꯀꯨꯝꯍꯩ ꯍꯔꯥꯎ ꯆꯤꯡꯕ ꯁꯨꯃꯥꯡ ꯂꯤꯂꯥ ꯏꯁꯩ ꯅꯣꯡꯃꯥꯏꯅ ꯆꯤꯡꯕ ꯂꯣꯏꯅꯅ ꯙꯔꯃꯒꯤ ꯃꯔꯤ ꯂꯩꯅꯕ ꯃꯤꯌꯥꯝ ꯄꯨꯟꯕ ꯊꯧꯔꯝꯁꯤꯡꯗꯁꯨ ꯒꯃꯦꯟꯠꯅ ꯑꯊꯤꯡꯕ ꯑꯃꯠꯇ ꯊꯝꯗ꯭ꯔꯦ ꯃꯤꯌꯥꯝꯅꯁꯨ ꯑꯀꯤꯕ ꯑꯃꯠꯇ ꯂꯩꯅꯗ꯭ꯔꯦ ꯃꯤꯌꯥꯝ ꯄꯨꯝꯕꯁꯨ ꯂꯝꯕꯤ ꯆꯠꯄꯗꯁꯨ ꯃꯥꯛꯁ ꯎꯞꯅꯗ꯭ꯔꯦ SPOꯁꯨ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯅꯗ꯭ꯔꯦ ꯑꯁꯤꯅ ꯃꯤꯌꯥꯝꯅ ꯀꯣꯚꯤꯗ-19 ꯂꯥꯏꯆꯠꯀꯤ ꯑꯀꯤꯕ ꯂꯩꯅꯗ꯭ꯔꯕꯁꯨ ꯂꯥꯏꯆꯠ ꯑꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯔꯛꯇ ꯑꯗꯨꯃꯛ ꯂꯩꯔꯤ ꯍꯥꯏꯅ ꯃꯤꯌꯥꯝꯅ ꯈꯟꯒꯗꯕꯅꯤ ꯀꯣꯚꯤꯗ-19 ꯚꯥꯏꯔꯁ ꯑꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯔꯛꯇ ꯂꯩꯔꯤꯕ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯀꯟꯐꯥꯔꯝ ꯇꯧꯈ꯭ꯔꯕ ꯃꯇꯨꯡ ꯑꯦꯛꯇꯤꯚ ꯀꯦꯁ ꯑꯃꯠꯇ ꯐꯥꯎꯕ ꯂꯩꯔꯨꯗ꯭ꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯉꯔꯥꯡ ꯃꯦꯒꯤ ꯇꯥꯔꯤꯛ 29 ꯐꯥꯎꯕꯗ ꯀꯣꯚꯤꯗ ꯄꯣꯖꯤꯇꯤꯚ ꯑꯣꯏꯕ ꯑꯃ ꯂꯩꯔꯨꯗ꯭ꯔꯕ ꯃꯇꯨꯡ ꯏꯝꯐꯥꯜ ꯋꯦꯁꯀꯤ ꯃꯤꯑꯣꯏ 3 ꯏꯝꯐꯥꯜ ꯋꯦꯁꯇ ꯃꯤꯑꯣꯏ 2 ꯄꯣꯖꯤꯇꯤꯚ ꯑꯣꯏꯕ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯊꯛꯇ ꯑꯃꯁꯨ ꯄꯣꯖꯤꯇꯤꯚ ꯑꯣꯏꯗꯨꯅ ꯃꯤꯑꯣꯏ 3 ꯄꯣꯖꯤꯇꯤꯚ ꯑꯣꯏꯗꯨꯅ ꯄꯨꯟꯅ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯑꯦꯛꯇꯤꯚ ꯀꯦꯁ 15 ꯁꯨꯈ꯭ꯔꯦ ꯃꯗꯨꯅ ꯒꯚꯔꯟꯃꯦꯟꯠꯅ ꯃꯥꯁ ꯇꯦꯁꯇꯤꯡ ꯇꯧꯕꯒꯤ ꯇꯉꯥꯏꯐꯗꯕ ꯂꯩꯔꯤ ꯃꯥꯁ ꯇꯦꯁꯇꯤꯡ ꯇꯧꯔꯕꯗꯤ ꯀꯣꯚꯤꯗ ꯄꯣꯖꯤꯇꯤꯚ ꯑꯣꯏꯕꯒꯤ ꯃꯁꯤꯡ ꯍꯦꯟꯒꯠꯂꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯊꯥꯖꯕ ꯂꯩ ꯃꯤꯑꯣꯏ ꯑꯃ ꯐꯥꯎꯕ ꯑꯦꯛꯇꯤꯚ ꯀꯦꯁ ꯂꯩꯔꯨꯗ꯭ꯔꯕ ꯃꯇꯨꯡꯗ ꯅꯧꯅ ꯄꯣꯖꯤꯇꯤꯚ ꯑꯣꯏꯔꯛꯄ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡꯅ ꯃꯄꯥꯟ ꯂꯝꯗꯒꯤ ꯅꯧꯅ ꯊꯨꯡꯂꯛꯄ ꯅꯠꯇꯦ ꯃꯁꯤꯅ ꯚꯥꯏꯔꯁ ꯑꯁꯤ ꯃꯄꯥꯟꯗꯒꯤ ꯄꯨꯁꯤꯜꯂꯛꯄ ꯅꯠꯇꯦ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯇꯁꯦꯡꯉꯤ ꯃꯗꯨꯅ ꯍꯧꯖꯤꯛꯁꯨ ꯃꯤꯌꯥꯝꯅ ꯆꯦꯛꯁꯤꯟꯕꯗꯤ ꯆꯨꯝꯒꯅꯤ ꯈꯟꯖꯩ ꯆꯦꯛꯁꯤꯟꯗꯕ ꯑꯁꯤꯅ ꯑꯗꯨꯃꯛ ꯍꯥꯟꯅꯒꯨꯝꯅ ꯂꯥꯏꯆꯠ ꯑꯁꯤ ꯁꯟꯗꯣꯛꯂꯛꯄꯁꯨ ꯌꯥꯔꯤ ꯂꯥꯏꯆꯠ ꯑꯁꯤ ꯁꯟꯗꯣꯛꯄ ꯊꯤꯡꯅꯕ ꯚꯥꯏꯔꯁ ꯀꯥꯞꯈꯤꯅꯕ ꯑꯁꯤꯅ ꯑꯗꯨꯃꯛ ꯌꯥꯒꯗꯧꯔꯤꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯋꯥꯍꯪ ꯑꯣꯏꯔꯤ ꯄꯥꯎꯈꯨꯝ ꯑꯣꯏꯅ ꯅꯧꯅ ꯄꯣꯖꯤꯇꯤꯚ ꯑꯣꯏꯔꯛꯂꯤꯕ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡ ꯑꯁꯤ ꯚꯦꯛꯁꯤꯟ ꯀꯥꯞꯇ꯭ꯔꯕ ꯅꯠꯇ꯭ꯔꯒ ꯗꯣꯁ ꯑꯅꯤꯔꯛ ꯀꯥꯞꯇꯕꯗꯒꯤ ꯑꯣꯏꯔꯤꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥꯏꯕꯗꯨꯁꯨ ꯃꯤꯌꯥꯝꯗ ꯃꯌꯦꯛ ꯁꯦꯡꯅ ꯈꯪꯍꯟꯕ ꯆꯨꯝꯃꯤ ꯃꯤꯌꯥꯝꯅ SOP ꯉꯥꯛꯅ ꯑꯃꯕꯨ ꯑꯣꯏꯔꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯔꯛꯇ ꯚꯥꯏꯔꯁ ꯑꯁꯤ ꯂꯩꯍꯟꯗꯅꯕ SOP ꯉꯥꯛꯅ ꯆꯠꯍꯟꯅꯤꯡꯉꯤ ꯑꯗꯨꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯃꯥꯁ ꯇꯦꯁꯇꯤꯡ ꯇꯧꯕꯒꯤ ꯊꯕꯛꯁꯨ ꯇꯉꯥꯏꯐꯗꯦ ꯍꯥꯏꯅ ꯊꯝꯖꯅꯤꯡꯉꯤ ꯃꯁꯤꯅꯤ ꯉꯁꯤꯒꯤ ꯃꯇꯝꯒꯤ ꯋꯥꯐꯝꯗ ꯄꯨꯖꯔꯛꯂꯤꯕ ꯋꯥꯐꯝꯁꯤꯡ